आईचे दुखी सैबिनीचे जेजूचे दुखेस्त आवयचे फेस्त म्हणच्या की दूख सोसलेले आणि कष्ट फूड केले जेजूचे आवयचे फेस्त म्हळ्यार चढ सुक्त जायत. जेजूची आवय कुर्सा बगलेन उबी असली म्हणली सुवार्थेकाराची उतरां मोरयेचेंच एक व्याख्यान जातात. कुर्सा म्हणली तिचे उबें आसप कुर्सार उबारलेल्या क्रिस्ताक जोगती प्रतिक्रिया जातात. कुर्सा म्हळी कॉस्ट लाल्ली रडची देदेस्पोर जाल्ली मोरी सुवार्थेकार आमचे समोर दवरिना. बगार कुर्सा म्हळी जेजूक देखची ताका आयकूंची मोरी आमचे समोर आसा. तिचे दूख तिका जेजूक आयकूंच्याक आडकळ हाडिना. जुआंवचे सुवार्थेंत मोरी हे जेजूच्या संभाषणांत सुरू जाल्ले जेजूचे मिसांव मोरी हे जेजूच्या संभाषणांत संपता. पुता तांच्या लागीं वाईन ना म्हणल्या उतरांत बाये तुजो हुस्को म्हाका कित्याक म्हजो वेळ येदोळी येवंक ना म्हणून जेजून जाप दिल्ली. आता आपल्या आवयक आणि तिचे बगले नासलेल्या मोगाच्या शिसाक पळोवन जेजून आपल्या आवय लागीं स्त्रिये पळे हो तुजो पूत म्हणटाना आणि शिसाग ही तुझी आवय म्हणटाना जेजूचो वेळ ताच्या कुर्सा मरणा आणि महिमेचो वेळ आता आयला म्हणलें स्पष्ट जाता. जुआंवन सुवार्थेंत आपणाकच मोरये संगी दवरला वा मोरी आसचे कडेन तो रावला तेंच कुर्सा बगलेक सुवार्थेन क्रिस्ता पाटलाव्यांक मोरी आनी जुआंव मुखांत्र तांणी रावोंक जाय जाल्लो जागोय सांगला तोच कुर्सा बगलेन.